देखा है पहली बार साजन की आंखों में प्यार, देखा है पहली बार साजन की आंखों में प्यार। ए भाटो, कैसे हो रे? कतेक दूरिहा तोर ससुर घर हमन नी सकात हे। ये तो 2 किलोमीटर बाकी बस। हैं? 2 किलोमीटर। 2 किलोमीटर बाँचे हे। हाँ। विचित्र ठग के लागत हे, सही लागत हे मोला। कैसे करबे? ते हा डौकी पाबे, अउ मैं हा काय पाहूँ? मूंगफली फोकला। ते दे दी बाबू जी। ले, चल रे भाई। सामने? सामने ही तो। चल, चलो, चल। बस, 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 बस। हैं? ये कौन गाँव है? हमला जाना है कौन गाँव? कौन गाँव? खुर्सीपार जाना है। खुर्सीपार। अच्छा। पा में ऊ के मात्रा पू, ना में बड़ई के मात्रा नी। पार। खुर्सीपार। का खुश होगा? खुर्सीपार। खुर्सीपार। चल भाई, हो। ये हमन भुलन बाबू खुंदा रहे का, चल वो पाछू पाछू। हाँ, चल। चल, चल, चल। हमन बागबाहरा हन अभी। हाँ। हमन ला जाना है टीटल लोले लोल। उसमें भी आइडिया वाला रोडे रोड का थे। हाँ, रोडे रोड जाना है। हाँ। और पटपर पाली में मुड़ जाना है। हाँ, लौट जाना है। हाँ, वहाँ सीधा खुर्सीपार। हाँ, ये भाटो, ओए। ई घर हरे। ई हरे, पूरा एकदम ढाल दे पूरा। ये तोर कुकुर घर हे। ए? बोला कुकुर नहीं कहे, ससुर कथे जी। हाँ, ससुर, ससुर। भाटो, ओए। हम लोग आए हैं यहाँ। हाँ जी। हम लोग भी, हमारे पास इज्जत है, मान है, सम्मान है। हाँ, हाँ, सही बात। हम लोग इज्जत से जीते हैं। हाँ जी। इज्जत से खाते हैं। हाँ, हाँ। और शाम शाम के इज्जत से पीते हैं। वाह। तो पिया ही हमारी इज्जत से। नहीं, चाय ला कहाथों जी। हाँ। भाटो, ओ। मैं आवाज लगाते साइलेंट रहे। हाँ, ले देख के ना, मैं चुपचाप हूँ। हाँ। अरे घर वाले कुत्ते। वाह। तो मार बहुत। कैसे कहना है? बनत ला बेकार में कहा होते। ये तोर ससुर के नाम उदय है ना? अरे, वो उदय ना, उदय ना। ए, पहली नहीं बता दे भाटो। तते कैसे पूछ? मैं मोबाइल में कुत्ते सेव करता है। हाँ। अरे, अरे। मोर ससुर खानदान में कुत्ता बना दे हाथ से। अरे, चल चिल्ला। ए, कहाँ सगा मन घर में नहीं हो का जय? अबे ए, कुत्ते हरामजादे। वाह, वाह। नहीं सुनथे त कैसे करबे? नहीं सुनथे तो दू दिन चिल्लाए लागथे, वहाँ कुत्ते हरामजादे का मार नहीं खाओ। वो सीधा जब उंगली में घी नहीं निकले ना, तो जबरदस्ती उंगली ला थोड़ा टेढ़ा करे आते हैं नहीं। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ, हाँ। इज्जत से चिल्ला, इज्जत से। का सगा मन घर में नहीं हो का जी? बोलो जय। ये बाबा। ये पाँव परत हँव। बने करत हस। लेकिन ते कोन होथस या? भेड़िया, भेड़िया। ए? तो सकल सूरत कैसे दिखत हे? घर में तो चले कैसे हिम्मत होइस? हैं? कैसे आना होइस? मोला पूछथस उल्टा ते हा। एको दू झन लोग लइका धर के। ए! मैं तोला पूछत हों, ते एक घर ला देखत हस? हैं? नहीं, मोला उसने नहीं पूछते का सगा मन का। मतलब ते कोन हस? ए? कोन हस अउ कहाँ से आत हस? आप मन फोन करे रहे तो। Phone, phone. Mobile? हाँ, फोन, फोन, फोन। फोन नहीं कहा है? हाँ, हाँ। फोन लगा हाँ, रहे हो ना? हाँ, फोन मारे रहे तो। हाँ। हाँ। तो? तो वही सगा मन तो। तो ते, हाँ, हाँ, हाँ। वहाँ से आत हस ते? हाँ, वहाँ खड़ियार रोड से। तो खड़ियार रोड जी, खड़ियार रोड। हाँ, खड़ियार रोड से, हाँ। हाँ। तो सकल सूरत ला देखता हूँ। हाँ। अउ ते मोर घर में सगा हो कथा। बड़ा सोचे के बात लागत हे यार। ए दे मामा, आप मन हमन सालेभाठा से आत हन। हाँ। तो आप मन के बेटी ला बचपना से शादी करे रहे हो ना? हाँ। तो फोन करे रहे हो, तो भांटो के साथ में हमन तोर बेटी ला लेहे बर आए हन। अच्छा, हाँ। मतलब तोर भांटो घलो आए हे? हाँ, हाँ, हाँ। ऐसे का? हाँ, हाँ। ले बोला चल। हैं? बोला। तो आप मन के घर में एके झन हाबो? सभी झन हाबो? नहीं, अब मेहमान आए हो तो पानी कांजी कुछ भी थोड़ा। ऐसे, ऐसे का? हाँ। ठीक है, ठीक है, तुम तो हमन के व्यवस्था करत है। हाँ, हाँ। बेटा सुनत हस का? अरे, का होगे वो? सगा मन ह आगे। अरे, आगे हवय? हो। ये दई हाथ। पकड़ के ले चल। हाँ, हाँ, देवत हूँ। जल्दी फटाफट आओ। आए ना बेटा, थोड़ा। यहू जगह में कोन जगह हे कथू? ई हमार गली आ जाहू रामा, हमार गली आ जाहू। रात के सैया, ई रात के सैया, ई हमार गली आ जाहू रामा, हमार गली आ जाहू। ई हमार गली आ जाहू रामा, हमार गली आ जाहू। ये रमा विप्र ही नाथ का हवों सुधि माही, तन मन कहूँ जात सुनाही, तन मन कहूँ जात सुनाही। आई, ये सगा गोड़ हाथ धो ले कथूँ गा। जोहार। कइसे करथे कथू? भाई मार खाबे तबे तोर बाबूजी हवय। ओ, तोर बाबूजी हवय। काय बता, सिक, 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 1 घंटा होगे। लड़की। का होगे? मोला नइ चिन्हत हस? अरे, देहा। मैं तो चिन्ह डारे हूँ। इधर तो तू कोन हस रे? तोर हेल देखे ता। काला? दांत ला। हई, त तैं कोन हस, मैं तो नइ चिन्हत हूँ। त मोरो ल देखाओ। हई, काला रे? भीतरी के। हई, चूड़ी ला। आई हाँ, जाई। या, औ या, औ। कान ला मार पारत रही। तोला कहीं नइ लागे रे चंडाल कहीं के? मैं अउ बने कहीं कछु ला गोठियाही कहा तो तैयार या कहत हे का? लड़की कहीं के। मांस ना। नइ चिन्हत हस? नइ चिन्हत रहे हों रे गौ। मैं तो तोर दू ठन झूला थे तेला देखे ता चिन्ह डारे। हाँ, बचपन से पहनत रहे हों ना इसने। बस, बस, कान के खिनवा वाला झूला वाला। हाँ, भाई। बइठ, बइठ, लड़की कहीं के। लड़का कहीं के। कइसे अब्बड़ मजा देना स्कूल में पढ़न तो। ता सही मजा आए ना। त ये बियाह हो पाया? हाँ, हाँ, ये क्या है? हाँ। लड़की। का होगे? त मोर सुरता नइ कर? हाँ, भारी सुरता कर, हम तो सुरता करथन, ते मोर सुरता करथस? आजकल मोबाइल के जमाना हे। हाँ। मोला फोन नइ करते? हाँ, फोन करते रहा तो, तहूँ तो मोबाइल ला पकड़े हवस, एक आध दिन ते मोला फोन करके नइ देखते जी। मैं फोन करहूँ कथों लड़की। हाँ। मोर में टावर नइ बताय। तो कि नो सिग्नल कथे। रहा तो। हैं? ता टावर नइ बताय तो कहूँ सही में चढ़ के नइ देखते जी। वो बड़े बड़े मुनगा रुख में चढ़ के देख डारे हों। टीप में चढ़बे तले नो सिग्नल कथे। जी। अउ सुना था? मोर में टावर नइ बताय, नइ बताय। हाँ। त होनी लगा ते फोन ला लड़की। ए दीदी, बात अइसने हे। कइसे? मैं तोला फोन करहूँ के कथूँ जी। हाँ, हाँ, हाँ। लेकिन हमर में तो बैलेंस नइ रहाय। तोर में बैलेंस नइ रहाय? हाँ, हाँ। त काकरो करा नइ डरवा डारते? हाँ, बने कहा था, काकरो करा नइ डरवा डारते कथस, बाबा ए डार दिही का? वो बाबा मन ह नइ जाने वो। आजकल के स्क्रीन टच मोबाइल ला हुदरे कोच के बा। हाँ। आजकल 3 महीना, 6 महीना के फ्री रथे। हाँ। ये भैया, ये कनी मिस कॉल मारे तुरत डाल दे कथे तो नइ डाल देतिस 5 रुपया ला। सारी डाल दिही का? लड़की रात। हाँ। सुन ना। ताई। ओ घनी तो हमन नान नान रहेन त मोबाइल वोबाइल नइ जानन। हाँ। तोर आखिरी नंबर कतका हे? आई, मोर आखिरी नंबर ला ते जानत रहे का? कतका? आई, 22। ये 22? हाँ, हाँ, 22। हाँ, हाँ। हाँ, वही नंबर चलात हूँ अभी ले। 2 अउ 2। हाँ, 2, 2। हाँ, 22। अब मोर हा? तोर हा कतकी नंबर चलावत हस? मोर 48। काय? 48। बोला, 48, चंडाल, 48। ए, ए, 48 का, वो? 48 कथे। 4, 4, 8। हाँ, 4, वही नंबर हे। बढ़िया था। हाँ, बढ़िया। मिस कॉल मारबे। भारी ते तो एको दिन लगाथे, भारी। नहीं। हाँ। या, सही तो लड़की अब्बड़ सुरता आथे। गौ। हाँ, हाँ। महूँ भारी सुरता से मैं सुते रथों, सपना में ना, हाँ। पीछे आत रथा लेड़गी। कैसे? एती आ, एती आ, एती आ। का हो गे? का गोठियात रहे? काय गोठियात रहे का? खाली एक कनी काकरो दुना गोठियाबे तहन तोर भरम ह तो कीरा परत हे दई निमान से। ओ किसे कहत रहिसे? सुनत हस वो? कैसे? अब वो हा सगा हे हमर घर मा। हाँ, हाँ। सगा पहुना आए ले कछु खाए पिए के, कछु नशा पानी के चुलुक लागथे। मालिक, मैं नशा पानी वाला आदमी हूँ। हाँ। माखुर खाए शौक लागथे, हाँ। गुड़ाखुर खाए शौक लागथे। माखुर हे का मालकिन, गुड़ाखुर हे का मालकिन, ओकर ले कहूँ उपराहा केहे होहूँ मालिक, तो तोर बाई ला फुसले। ओला पूछ ले कथे रे चंडाल, फुसले नहीं कहा। तुमन ह अब्बड़ अब्बड़ दुनिया सोचथो भाई। कैसे? हमू लोग लइका वाला मइनसे हन जी। वाह। तुमन जिसने सोचथो उसने हम नी होन। का? हमला सदा दिन भगवान ह छत में राखे रहाय, छत में। अच्छा, अच्छा। छत में। चंडाल। छत में नहीं कहा रे, सत में राखे रहाय भगवान, मोला सत में कथे, छत में नहीं कहा। हाँ, सत में दई। अउ ये रे, हैं? अउ ये का ये रे तोर रे? एला कथे दई। हाँ? लेड़गी कहीं के, ले नहीं जाना। काई? हमन कहाँ ले आथन उड़ीसा साले भाठा? हाँ। कहाँ हमन ला आना रहिस खुर्सीपार? हाँ, हाँ। हमन ला शॉर्टकट रास्ता में जल्दी आना हे कि हमन परकोर रास्ता तनी लाए। आई, ये तो भुसड़ी घाट हुआ। अउ बीच में काय जोंक नदिया पड़थे। हाँ, हाँ। वो तो आग पाग बढ़े हे दई। हाँ, अभी पानी गिरे हे बेटा। वो तो पानी ल देखे त हमें उने न पुने वो झाझरा में ले कूद गए। नदिया में कूदे त हम पानी होइस गुठवा भर। हाँ। थोड़ा से टांगे हो। आई। ये कनियो पे ले हो। हाँ। पानी हो गए माड़ी भर। आई। तो कनियो टांगे हो। आई। अब गहरा बढ़त बढ़त गिस। हाँ बेटा। टांगत टांगत गए। जैत खाम में टांग दे रहे हो। ये फीजे पूजा आई नहीं जाने। का ये? बिचारी नंबर 1। तो ना आगे चंडाल नहीं तो बिचारी नंबर 1 कहा था। आ, ये वो। सुनो सर। हाँ? मैं काय बताऊँ? ए, सुनो तो। का ये? अब हमन लकड़ी ले ही आए हैं। ए चंडाल, तोर जुबान ला संभाल के गोठियाबे तो गोठिया, नहीं तो बटु सुलर दूँ जीभ लगा। तोला तो बोले ना, नहीं आए तो बोलथस काबर यार? लड़की बर आए हैं आप मन के बेटी बर। हाँ, हाँ। तो सुनो तो। आई। पानी देव तो एक लोटा। आई, पानी ला तो दे हंव रे। ओ भाटो हो पार हे ना। ऐसे? दे, दे, दे। हाँ, हाँ, बने कहा सर बेटा, ये ले पानी पकड़ अउ जाके तोर भाटो ला दे दे। ये मैं कहाथों ना, जी ला डरात रहती है होथे। अब अतका लंबा सफर के रास्ता हे, भूख लागत हे किहिस तो मनमाने डोसा ला खाइस, पूड़ी ला खाइस, खाइस ठीक हे, नहीं गा, नीच बनत हे कति सेफ्टी में बैठ जातिस, निपटी सही लागथे। ए, भाटो, ओए, ओती बूता हो गिस ते पानी निपट जाओ। काय वाला बूता? ए, 2 नंबर। कोन हो गे? त वो कोने बैठे हे ओकरा? माँ कसम मेरी। भगवान कसम तोरे। भगवान कसम मैं दिमाग का आदमी का तू। रात तो। तेरा बड़ा चार से फर्ज इतना नहीं करा भाई। लइका मन के सकत हे दीदी हो, सियान के नी सकाय। एक, दू, तीन। बाबा। ये हमने संसार में मइनसे के लते कोन नी देखे रहे। काय का, ये लजना नी होथे, सगा आए हन ते ह। ए, भाटो। ओए। देख, इसने बेइज्जती मत कर बेटी, मेहमान आए रथन। चल अंदर तरफ, चल, चल। चल, चल, चल। ए, मामी। आई का हो गे? ए दे आप मन के दमांद, स्वागत हे। बाबा ससुर मन। खुश रह भाई, खुश रह। पाँव परत हँव। खुशी रह बेटा, खुशी रह गा। खुशी रह। आई का ए? कुर्सी उर्सी निकाल ले, दमांद बाबू बैठा कर। मैं भुला जावत हँव। आई बैठ बेटा, आ बैठ बेटा, बैठ। बैठो, बैठो। बैठ ना। हाँ, अरे, आदर कर दे। बैठ। अरे, लड़की देखे जाना, वो आना कोई स्वाभाविक है। बैठ, बैठ। रात तो तोला पूछथों। कैसे? इहाँ कैसे करे आए हो कहाथस? लड़की लेके आए हैं। पागल। हाँ। जब तोला नवा बहुरिया लेके जाना हे, हाँ। तोला इज्जत से बैठना हे। देख, लड़की कोनो ढेला पथरा नहीं होय, कुछ नहीं जाना हे। ते लड़की देखे आए हस, हाँ, हाँ। एक बेंच लगे हे, कुर्सी, हाँ। स्टाइल से ऐसे करके बैठना हे। एमे लड़की लेना कोई स्वाभाविक बात नहीं हे। तीन ओकर मन के नियम रथे। ऐसे कर। लड़की देखे आए हस, पहला ऐसे बैठना हे, ए दे। लड़की ओती तैयारी होथे, पर नेंगहा ही हे। हाँ, हाँ। देखा है पहली बार साजन की आंखों में प्यार, देखा है पहली बार साजन की आंखों में प्यार। ये पहला नियम। दूसरा नियम, एला ऐसे, ऐसे लदकना हे। ऐसे। ये डेरी गोड़ ला मई गोड़ में लदकना हे। हाँ। ये दे, वो जो तैयारी चलत हे लड़की के। हाँ, ये दूसरा स्टेप। ये दूसरा स्टेप। पहली नजर में देख के गोरी, पहली नजर में देख के गोरी, अरे हो गया है प्यार। तेरा घर कहाँ है? ये दूसरा स्टेप। तीसरा स्टेप ये असल हे। ये दूसरा हो गए लदके वाला, ये तीसरा। ये तीसरा हे। हाँ, ये असल हे, लड़की देखे आए के ये। हाँ। ये दे, हालत नहीं वो, दौलत।